श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। महाराज। नाथ। रहा ना बेटा, पूजा तो करन दे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। रहा ना बेटा, पूजा तो करन दे। श्री कृष्ण दे ना महाराज, लान दूं ना महाराज। ला देबे तेला जानत हों रे। पूजा ला तो करन दे, कृष्ण भगवान नाराज हो जाही रे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। अरे 1 घंटा में लाबे तेला जान डरों रे, पूजा ला तो करन दे पहली। श्री कृष्ण गोविंद हरे। अरे काला गिरा देस रे? ए ले आओ। देव, देव, देव। टेंशन रे, भारी टेंशन। सॉरी साहब, वो तो निशानी मांगिस त ते काबर देते ओला? त कोनो मांगही त नहीं दूहूं गा। मांगिस त दे दिस गा। मांगिस त दे दिस। त हमला कार मारथस गा घेरी भेरी? तुम तो इसने मांगे कि के पूरा मोर घर ला बर्बाद कर दूं। त कोनो कुछु मांगही त कइसे करतो गा? अरे, बहाना नहीं मार सकत रेहेस। सही तो कहाथे डोकरा, बहाना नहीं मार सकत रेहेस। त हमला तो बहाना मारे नहीं आय गा। सुन रे साहब, वो निशानी मांगिस ना, तोला किथे, ओकर पकती मन टूट गे हे, ओकर खिली ह निकल गे हे, बांस मन चिरा गे हे, एमे चढ़त नहीं बनत हे। वाह, इही ला कथे गा बहाना, ये तो एकदम सरल हे, मैं कोनो भी बहाना मार दूं। हाँ, त बेटा आज के बाद ना घर के सामान है एती ओती नहीं जाना चाहिए, ठीक है? बता दे, हाँ? ऋषभ, ए ऋषभ। कोन हे रे? ए ददा ठगिया। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर। राम दूत तोर रहत ले हमर ला चीरो बोरो पड़े, तोर बाहरी ल दे ना। ओ बाहरी के पकती मन ह टूट गे हे, ओकर खिली मन ह फेंका गे हे, ओकर बांस ना चिरा गे हे, अउ ओमा चढ़त नी बने। बाहरी में कोई पकती रही, जेमा टूट जी? बाहरी पीछू म धरे हस, नहीं देना हे त मत दे, उल्टा सीधा बहाना कर मारथस, चल। ए ले ठगिया, ए ले, ए ले। तोर मया के छांव म गोरी जिनगी हवय बिताना। तेहा ना ऋषभ, एकदम अच्छा हस। ले जात हूँ, बाय। अब तो डोकरा ल बताहूँ मैं। हे बजरंग बली, हे बजरंग बली। जय हनुमान ज्ञान गुण सागर। टूरा मन कहाँ हे? जय कपीस तिहु लोक उजागर। अंगना अभी तक नहीं भरा हे। रामदूत अतुलित बल धामा। ऋषभ! ए ऋषभ! का हो गया? ये अंगना अभी तक कैसे नहीं भरा हे? एमे का बारा था, बाहरी में बाहर ना। बाहरी में तो बाहर नहीं सके। काबर नहीं बाहर सके? बाहरी ला ठगिया ले गे हे। सुन ऋषभ, बाहरी कहाँ हे बेटा? बाहरी ला तो ठगिया टूरी मांग के ले गे। तोला कहे रहे हों ना, कोई कहीं मांगही त बहाना बना देबे कि। तो बहाना तो मारे रहे हों गा। तो बहाना मारे त कैसे ले गे? का बहाना मारे? ओकर बाहरी के पकती मन ह टूट गे हे, ओकर खिली मन ह फेंका गे हे, ओकर बांस ह चिरा गे हे, ओमा चढ़त नहीं बने कहिके। टेंशन रे, भारी टेंशन। ओला तोला निशानी बर बताए रहों बेटा। त बाहरी बर का बनाते हो गा? बाहरी बर किथे, बाहरी के रस्सी ढिरिया गे हे, ओकर काड़ी मन झर गे हे, तेमे बाहर आवत नहीं हे। त अइसन तो बताए नहीं हस गा। हे भगवान, टेंशन रे, भारी टेंशन।